हमन अपन मुंह ऊपर नियंत्रण के बारे में बात करत रहेन इहाँ। मैं एक ठन छोटे नींव डाले ल चाहूँ, फिर मैं कुछ नवा बात जे मोला नहीं लगथे मैं ह पहली कभो बांटे हों, एकर बाद वो छे ठन बात मन ला बताए म लगाहूँ समय, जेला हमन ला अपन मुंह ले नहीं कहे ल चाही। हमन ई दोष लगाए ल, आलोचना करे ल, शिकायत करे ल, नकारात्मक बने, डिंग के बारे में बात करत रहेन। आप जानथो, अइसने अलग बात मन मोला सच में जरूरी लगथे। आज हमन छे बात ला जाने ल चाहबो, जे हमन ला नहीं कहे ल चाही अपन मुंह ले। काबर कि मैं चाहत हों, आप उ बात ऊपर ध्यान देव, जे हमन ला करे ल चाही, बजाय एकर कि जे हमन ला नहीं करे ल चाही। मैं कतेक घांव सोचथों, हमन अपन आप ला हरा देथन, काबर कि अपन ध्यान उ गलत बात मन ऊपर लगाथन, जेला हमन करथन, अउ हमन एला नइ करे के कोशिश में संघर्ष करत रहिथन। एकर बजाय हमन ला अपन ध्यान उ बात मन ला करे में लगाए ल चाही। उदाहरण बर, यदि मैं अपन ध्यान लगाहूँ दूसर मन बर आशीष बने पर, दूसर ला उत्साहित और दूसर ला दे बर, त मैं जीवन में स्वार्थीपन ला अपन आप बंद कर देहूँ। तेकर सेती हर दिन उठ के स्वार्थी ना बने के कोशिश करे के बजाय अपन मन भलाई ऊपर लगाए ल सीख ले हों। अउ अतका ही नहीं, मोला लगथे हमर बर ई बने होही, हमन अपन मन सकारात्मक बात ऊपर लगायल, जेला हमन ला करेल चाही, बजाय नकारात्मक बात ऊपर, जेला हमन ला नइ करेल चाही। मोला लगथे, हर समय ऐसे सोचत रहिना एक प्रकार के आत्म सुरक्षा है। बने होही कि मैं ना करों, बने होही ना करों, मैं नइ करथों। ये ज्यादा उत्साहित करे वाले होही, यदि हमन उ बात ऊपर मन लगाएन, जे हमन ला करेल चाही। अपन मुंह ऊपर नियंत्रण रखना बड़ लाभदायक होथे। ई हफ्ता के अंत म मैं हा आप ला जे भी सिखाए के कोशिश करे हूँ, वो आपके मदद करही एक ठन बने जीवन पाए बर। अउ ई बात जीवन म हर दिन ज्यादा सामर्थ पाए में आपके मदद करही, यदि आप एला करव। हमन सब जाने ल चाहत हन कि एकर अतेक फायदा है, तेकर सेती फायदा इसने है। यदि अपन मुंह के इस्तेमाल करो, जेकर बर एकर इस्तेमाल करेल चाही, तो आप प्रार्थना के उत्तर ज्यादा तीव्रता अउ अद्भुत रीति ले पा लूहू। सच कहत हों मैं। यसायाह 58 वचन के उपयोग मैं ह ओकर पुष्टि करे बर करे हों। वचन 9, सिर्फ तेकर सेती कि परमेश्वर ह आपसे मुलाकात करे हे, या अपन जीवन म कोनो समय आप प्रार्थना करे रहे हो कि आप पवित्र आत्मा ले भर जाओ अउ आप ला ऐसे लगिस कि प्रभु आप ला सच म छुअत हे, त एकर मतलब वो नोहे हमेशा बर बने रही। व्यक्तिगत रूप में हमर में से रिसाव होत रहिथे। इफिसिया 5 में कहे गे हे, हमन ला सदा पवित्र आत्मा ले भरे रहेल चाही। अउ इफिसिया 5:18 में ई कहिथे कि हमन अपन मन म भजन अउ स्तुतिगान करके अउ अपन दिल म मधुर संगीत गा के तथा आत्मिक गीत मन के द्वारा पवित्र आत्मा ले सदा परिपूर्ण रहो। दूसर संस्करण कहिथे, अउ आपस म भजन अउ स्तुति गान गा के। त आप जान गेव कि जे मैं ह अभिचे कहेंव, आओ दूनों करथन। त मोर बर ई एक ठन दिलचस्प बात रहिस कि कहे के बाद कि पवित्र आत्मा ले सदा परिपूर्ण रहो। एक ठन बात बताहूँ कि हमन ला कैसे कहना है, मोला ई बने लगिस। तेकर सेती यदि आप पवित्र आत्मा ले सदा भरे रहल चाहत हो, तो आप ला ई बात के ध्यान रखना है कि खुद से सही बात करो। ध्यान रखो कि आप लोग मन से सही बात करो। और यदि एला सिखाए बर मैं बड़ अकन समय नहीं लेहूँ, जे कि मोर बर असामान्य है, काबर कि मोला लगथे ई एक ठन महत्वपूर्ण क्षेत्र है। ई बताए से मैं चूक जात हूँ कि जैसने आप खुद ले बात करथो अउ जे शब्द आपके मुंह ले अपन बारे म निकलथे, उ सब ले ज्यादा महत्वपूर्ण शब्द है। आप ला अपन बारे म उ कहे के जरूरत है, जे परमेश्वर आपके बारे म कहिथे। अउ दुनिया भर में जे लोग मन ह अपन मुंह ला अनुशासित करे ल नहीं सीखे हे, ओमन अपन बारे म सब ले अजीब बात कहिथे कि मैं कुछ भी काम सही नहीं कर सकथों, मोर बर कुछ भी बने नहीं होवत हे, मोर करा जब भी थोड़किन रकम आथे, कुछ ना कुछ हो जाथे, एला गंवा देथों, मोर से कोनो मया नहीं करथे, हर कोनो मोर अपमान करथे। आप ला अइसने कहे ल बंद करना है, काबर कि आप अपन घोषणा ले ज्यादा ऊपर नहीं उठ सकथो। अब सुनो, इब्रानी म बाइबल कहिथे, अब मैं चाहत हूँ आप एला समझो, यीशु हमर घोषणा के महायाजक हवय। बने, वाह। एकर मतलब है, उ खाली उही कर सकथे, जे हमन कहिथन। वचन के घोषणा करना, यानी उही वचन ला कहिना जैसे उ है। हमन ला उही कहेल चाही जे परमेश्वर कहिथे, जे कि वचन ला सीखना अउ वचन ला कहिना है, ना कि अपन भावना म बहिके जे लोग मन ह कहे हे, ओला कहिके नहीं, या अपन खुद के दिमाग ले नहीं, अउ ना ही परिस्थिति के अनुसार कहिके। फिर हमन ला परमेश्वर के वचन ला बोल के सीखेल चाही, काबर कि यीशु ह कहे हवय कि मोर वचन जीवन है अउ वो आत्मा है। कतेक झन के आचरण वइसने हे, ई गलत आचरण हे, जेमे आप सच में बदलाव देखे ल चाहू। ठीक है, त ओ बात मन ला कहल बंद करो, जे हमेशा वइसने करे जाथे, ये कहना बंद करो। ये कहना बंद करो, "मोला परेशानी है, ये मोर बर रुकावट है, एकर से बंधे हुए हूँ, ये मोर बर एक ठन समस्या है, एकर संग परेशानी होथे, मैं सच में एकर आदी हो गए हूँ।" आप ला करे ल पड़ही, जे चीज मन के नहीं है, वो चीज मन ऐसे बतायल होही, जैसे कि उ हे, जब तक कि ये आप ला परमेश्वर के वचन में मिले। यदि आप ला भोजन संबंधी विकार है, आप ला मीठा खाए के आदत है, तो झन कहत रहो, "ओ, यदि मैं एक ठन बिस्किट खा लेव, तो 12 खा जाहूँ।" आप जानत हो, मीठा के बात आथे, तो बेकाबू हो जात हो। नहीं, आप मन में से कतेक झन समझ गए हो कि मैं कोती हूँ? ऐसने बोलल बंद करो। जब आप अकेला हो, खुद संग बात करो, तब आपके खुद से कहे गे बात, यानी जे बात आप खुद बर कहिथो, वो कोनो दूसर बात ले ज्यादा महत्वपूर्ण होथे, जे आप करथो। मोला नहीं पता कि मैं आप ला कैसे समझाऊं कि ये कतेक जरूरी है। तो यदि आप पवित्र आत्मा ले परिपूर्ण रहल चाहत हो, तो आप ला खुद ले सही बात कहल होही, सीखेल होही कि वचन ऊपर कैसे मनन करें, अपन मुंह ऊपर नियंत्रण रखे के कतेक फायदा है भाई। पवित्र आत्मा ले भरे रहना, आनंद, आपके आनंद बढ़ जाही। जब मुंह के सही उपयोग करहू, जेकर बर उपयोग करे जायल चाही। कतेक झन अपन खुद के बात मन ले खुद ला निराश करथे। आप ला शैतान के मदद के जरूरत नो है, कोनो इंसान के जरूरत नहीं है कि आप ला निराश करे। आप खुद निपुण हो अपन आप ला निराश करे मा, अपन आप ला। नीति वचन 18, जीभ के बस म मौत अउ जीवन दोनों होथे। एक ठीक पहिली ये कहिथे, अउ ई वचन मन में घलोक वचन 20, 21 कि इंसान के पेट खुद के बात ले भरथे, अपन मुंह के बात के फल ले हमन ला तृप्त होना जरूरी है, अउ वो बोले से तृप्त होथे, भला हो या बुरा। तो मैं एला दोबारा कहूँ कि आप खुद ला निराश कर सकथो या खुद ला खुश कर सकथो। का आप ला खुशी नहीं जे आप महसूस करथो, ओकर ऊपर आपके कुछ नियंत्रण है? आप ला उठ के ई नहीं कहल चाहे कि ओहो, मोला आज निराशा होवत हे, मोला लगथे सबो दिन उदास रहूं। आप जानथो, कभो-कभो आप सुबह उठथो अउ शायद आप ला सही नहीं लगथे, फिर भी आप सबो कुछ सही करे के कोशिश में लगे रहिथो अउ फिर हमन शुरू हो जाथन, "देखो, मोला बड़ बुरा लगथे, ओ, मोला सच में बुरा लगथे, ओ, मोला निराशा होवत हे, मोला बने नहीं लगथे।" आप जानथो का होथे यदि आप उठ के कहथो, "परमेश्वर के आनंद मोर बल है, अउ मैं आज के दिन निराशा में नहीं बिताहूँ। मैं वो बात मन ऊपर अपन मन लगाहूँ, जेकर से मोला लाभ मिलही। मैं वो बारे में बात करूँ, अपन जीवन बर लड़ो, अपन जीवन के एक अउ दिन शैतान ला झन देवो, अपन मुंह के शब्द ले लड़ाई लड़ो। मैं ह आप बर जे कहेंव, वो जरूरी हो सकथे, फेर आप जे खुद बर कहू, वो ज्यादा जरूरी होही भाई, ओकर अपेक्षा जे दूसर इंसान कहे।" आप मन में से कुछ लोग मन ला आज उपलब्धि मिलत हे, मैं कोई आश्चर्य नहीं कि मोर मिजाज खराब है, ऐसे आप सोचत हो। कतेक झन समझ गए हे जे मैं कहत हूँ, ई शैतान बर दरवाजा बंद कर दीही जब आप अपन मुंह ऊपर काबू रखो अउ आप ई बात ऊपर ध्यान रखो कि आपके कहे गे बात के उपयोग परमेश्वर कर सकथे। उ दरवाजा ला शैतान के चेहरा ऊपर धड़ाका ले बंद कर दीही, खासकर जब शिकायत करे अउ कुड़कुड़ाए या गलती खोजे जैसे बात आथे। यकीनन आप चंगा हो सकथव शारीरिक रूप ले सही चीज मन ला कहे के द्वारा। बाइबल कहिथे, हमन मुंह के शब्द मन म चंगाई के सामर्थ है। एक घाव फेर यशायाह 58 ई बारे म कहिथे, त एमे कतेक फायदा है सही चीज मन ला कहे से। आओ अब थोड़किन आत्मिक परिपक्वता के परीक्षा हो जाए। कतेक झन 1 मिनट बर ऐसे करेल चाहू, चाहे आप ला बने लगे या ना लगे, आप ला बस करेल होही। कोनो इंसान ला सुन के आप बता सकथव कि वो कतेक आत्मिक है। आत्मिकता वो बात मन ले नहीं जाने जाथे कि आपके बाइबल कतेक जगह रेखांकित है, या आप करा कतेक मसीही जेवर है, आपके कार के बम्पर ऊपर कतेक स्टिकर लगे है, या आप हफ्ता में कतेक घाव चर्च जाथव। ई हमन नहीं बताथन कोनो इंसान के आत्मिक स्तर के बारे में। मोला लगथे, मोला लोग मन ला सच में समझेल होही, आप ला ओला हर तरह के परिस्थिति मन म देखेल होही। लोग मन ला परीक्षा मन म देखो, ओला देखो जब नहीं मिलथे जे उ चाहत हे। 1 कुरिन्थिया 3:1, महान प्रेरित पौलुस कुरिन्थिया की कलीसिया ले बात करथे। एक ठन ऐसे इंसान जे पवित्र आत्मा ले परिपूर्ण रिहिस अउ आत्मिक वरदान म काम करत रिहिस। हे भाई मन, मैं ह तोर से ई रीति ले बात नइं कर सकेंव, जइसे आत्मिक लोग मन ले, पर जइसे शारीरिक लोग मन ले, जेमे दैहिक स्वभाव प्रबल होय, अउ उ लोग मन ले, जे मसीह म नवा जन्मे बालक हे, अब तक बोल नइं पाथे। अब मोला बड़ दिलचस्प बात एमा मिलिस। फेर बहुत दिलचस्प बात मिलिस। आगे कहिथे, फेर मैं ह तोला दूध पिलाएंव अउ अन्न खवाएंव, काबर कि ते ओला ना खा सकत रहें, ऊ ओकर बर तैयार नइं रिहिस। फेर अब तक घलोक नइं खा सकथन, एकर बर तैयार नइं हो, काबर कि अब तक ते शारीरिक हव। अउ अब ऊ आप ला बताए जावत हे कि ऊ कइसे जानथे कि ऊ लोग मन आत्मिक नो हे, जइसे ऊ बात करत रिहिस, ओला सुन के ओहा कहिस, ते अभी परमेश्वर के रीति ऊपर चले म बालक हव, ते ह अब तक नइं सीखेव कि सही तरीका ले कइसने बात करना हे। ते सही रीति ले बात नइं कर सकथव। अउ फेर कहिथे, मेंह अइसे जानेव कि ते शारीरिक हव, काबर कि ते सामान्य प्रवृत्ति के अनुसार जीथव। उ लोग मन शारीरिक भावना मन म आके काम करत रहिस अउ बात करत रहिस अपन खुद ले मन ले, तेकर सेती कि जब तोर में ईर्षा, झगड़ा अउ विद्रोह हे, त का ते इंद्री मन के बस में अउ शारीरिक नइं हव? अउ का ते इंसान के रीति ऊपर अउ एक ठन इंसान के जइसे नइं चलथव? खुद ला सुनव, अपन स्थिति जान पाहू, ई कहल बंद करो, ओ, मोर ई मतलब नइं रिहिस, मैं तो चुटकुला सुनत रहेंव, मजाक करत रहेंव। अपन शब्द ला महत्व देल शुरू करो अउ जान लेव कि यदि ई शब्द आपके मुंह से निकले, त ई आपके दिल म रिहिस। लंबा समय ले आपके दिल म कुछ होवत रिहिस, जे आप ला ई हद तक ले आइस कि आप एला कहे लगव अपन मुंह ले, अपन मुंह ले, अपन मुंह ले निकलत कड़वाहट ला सुन सकथव। कि ईर्षा आपके मुंह ले बाहर आवत हे, आप सुन सकथव। जब आप सुनथव कि दूसर लोग मन आशीषित होवत हे, त का ओकर ईमानदारी ले आप खुश हव? आप जे महसूस करथव, ओ कहिथव, ओकर ऊपर ध्यान देवव। जब दूसर के आशीष मन के बारे म सुनथव, उही आप असली इंसान है, त आपके मुंह ले जो प्रकट होथे, उही आप असली इंसान हो। आप विनम्रता या घमंड ला सुन सकथो, मया या स्वार्थीपन ला, लालच या धन्यवादिता ला, या ईर्षा ला, या सच में खुद संग दूसर ला घलोक जान सकथन। एक ठन चीज है जेला आप करेल चाहू, कोनो इंसान संग घनिष्ठ सहभागिता करे से पहिले आप ला ओला ध्यान ले सुनेल होई, जे ऊ कहिथे, नकारात्मक लोग मन संग झन जुड़व। अब मैं ये नइं कहिथंव कि ओकर संग थोड़किन भी व्यवहार झन रखव, काबर कि आपके गवाही अउ स्थिरता के साक्षी ओमन ला मदद करही। फेर जेकर संग आप संबंध अउ घनिष्ठ सहभागिता रखथव, ओकर से आप ला सावधान रहे ल होही। स्वार्थी अउ लालची लोग मन संग झन जुड़व, समझौता करे वाले लोग मन संग झन जुड़व, जेकर एक ठन पाँव संसार में हे अउ दूसर गोर परमेश्वर के राज्य में हे। मोला नइं लगथे कि ई सच म संभव हे। फेर हमन जानथन कि ई समझौता करे वाले मसीही लोग मन के उल्लेख करथे। एक ठन शारीरिक मसीही, आप नइं जानथो कि हर एक मसीही आत्मिक मसीही हे या नइं। बड़ अकन मसीही मन शारीरिक हे, जो दिल म भरे होथे, उ मुंह ऊपर आथे। जब भी आप अपन मुंह खोलो, आपके विचार आपके शब्द के द्वारा बाहिर आथे। थोड़किन डरावना है, है ना? ठीक है, छह बात जे आप ला अपन मुंह ले कहेल चाही, अउ यदि आप एला कहे में व्यस्त रहो, त आप वो चीज मन ला नहीं करो, जे आप ला नहीं करेल चाही। पहली बात, पता नहीं आप करा ऐसे करे के सामर्थ्य है या नहीं, आप ला वो सबो चीज मन ला आशीषित करे में लगे रहना है, जेला संभव तो आप कर सकथो, आप करा आशीषित करे के सामर्थ्य है, अउ आप श्राप दे के अपन मुंह के शब्द द्वारा भी आप आशीषित कर सकथो, अउ श्राप भी। आप श्राप दे के अपन मुंह के शब्द द्वारा आशीष घलोक दे सकथव। गिनती 6। जब से मैं एकर अध्ययन करथंव, मोला अउ घलोक महान ज्ञान मिलथे, जब मैं सुबह उठ के सबले पहिली कहिथंव, "परमेश्वर, मैं यीशु के नांव में आज के दिन ला आशीषित करथंव।" मैं अपन पति ला आशीषित करथंव, बच्चा मन ला करथंव, मैं अपन पोता पोती या सब ला, मैं अपन दामाद बहू ला आशीषित करथंव, मैं खुद ला आशीषित करथंव यीशु के नांव में। मैं आशीष में रहूं, आशीषित हूं, भीतर आए में आशीषित हूं, बाहर जाए में। आप कुछ कहे बर जावत हों, एमे कुछु भी अउ भी घलोक जुड़ सकथे, जे आपके जीवन म होवत हे, वो बात मन ला काबर कहे जाए, जे आपके जीवन म हानि पहुंचाथे? शैतान बर दरवाजा खोले ल बंद करो, ताकि वो चीज मन ला चुराए, जेला आप ला दे बर यीशु मरिस। अपन होठ बंद रखो। मैं चाहत हों सबो झन ई देखो, परमेश्वर ह मूसा ले कहिस, हारून अउ ओकर लइका मन से कहिस कि ते इस्राएली मन ला ई वचन मन से आशीर्वाद देल करव कि यहोवा तोला आशीष देवय अउ तोर रक्षा करय, तोर देखभाल करय अउ तोर ध्यान रखय। यहोवा तोर ऊपर अपन मुख के प्रकाश चमकाय अउ तोर ऊपर अनुग्रह करय। यहोवा अपन मुख तोर डहार करय अउ तोला शांति दे। ई रीति ले मोर नांव ला इस्राएली मन ऊपर रखव अउ मैं ओला आशीष दे करहूं। परमेश्वर कहत हे कि प्रभु तोला आशीष देवय अउ तोर रक्षा करय। प्रभु तोर देखभाल करय, तोर ऊपर कृपा करय अउ तोर ऊपर अपन मुख चमकाय। आपके जीवन ऊपर कतेक अद्भुत बात कहे गे, फेर भी हमन वचन के सामर्थ ला नइ समझ पाथन। फेर मैं एला समझ घलोक नइ पाए हंव कि ऊ का करथे, अउ ओकर अइसे करे के बावजूद मैं ह ओकर ऊपर संदेह करथंव। शायद ये अइसने रिहिस जे ओहा पासवानी के पाठशाला में सीखे होही, जेला आप ला हर सभा के समाप्ति ऊपर कहे ल चाही। फेर शब्द मन के पाछू विश्वास होना जरूरी है, तेकर सेती मोला आप ला समझाना है कि मैं ह आशीष ला आप ऊपर कहे वाले हूँ। मैं ह चाहत हूँ अब आप अपन मन बना लेव कि जब मैं अइसने करों तो आप एला विश्वास ले ग्रहण करहू अपन जीवन में, काबर कि मोर मानना है, हमर करा अधिकार है उ सबो श्राप मन ऊपर जेला आप ऊपर मुक्त करे गे हे। याकूब 3:10 में बाइबल कहिथे, "एकच मुंह ले धन्यवाद अउ श्राप दूनों निकलथे।" हे भाई मन, अइसे नइ होयल चाही। हमन ला मिश्रण ले मुक्ति पायल चाही। एकर बारे में कुछु नकारात्मक कहिके ई दिन ला श्रापित झन करो, जेला परमेश्वर ह बनाए हे। दिन ला आशीषित करो। सुबह उठ के कहो, "यीशु के नांव में मैं आज के दिन ला आशीषित करथों। आज के दिन आशीषित होई। मैं आशीषित हूँ भीतरे आए में, मैं आशीषित हूँ बाहिर जाए में।" मैं चाहत हूँ कि हमन व्यवस्था विवरण 28 देखन। आप ला ये अध्याय में से बड़ अकन बात ला पर्याप्त रूप से पढ़ना है, ताकि ई आप ला सुरता हो जाए। अउ मैं आप ला चुनौती देल चाहूँ, आप हर दिन ई बात मन ला अपन जीवन में कहो। का आप जानथव, मोला परवाह नहीं है कि लोग मन आपके बारे में का नकारात्मक कहिथे, सकारात्मक कहे के द्वारा आप एला पलट सकथव भाई, काबर कि कोनो दूसर इंसान के अपेक्षा आपके जीवन ऊपर सिर्फ आपके अधिकार ज्यादा है। कोनो दूसर इंसान के आपके जीवन के ऊपर अधिकार नो है, सिर्फ आपके अधिकार है। जब मैं बड़े होवत रहेंव, तो मोर ददा ह मोर बर बड़ अकन नकारात्मक बात कहे रहिस, अउ मैं ह श्राप मन म जियत रहेंव, जब तक कि मैं ह नहीं सीख गेंव कि मोला अपन मुंह ले विश्वासपूर्वक परमेश्वर के वचन ला कइसे कहिना है। अउ जब मैं ह अइसे करेंव, तो ओह उ नकारात्मक बात ला पलट दिस, जे दूसर लोग मन कहे के कोशिश करत रिहिस भई, जे दूसर लोग मन कहत रिहिस। का कोनो आमीन कहि सकथे? व्यवस्था विवरण 28, यदि ते परमेश्वर यहोवा के सब आज्ञा मन ला, जे मैं आज तोला सुनावत हौं, चौकसी ले पूरा करे बर चित्त लगा के सुनो, त प्रभु तोर परमेश्वर तोला पृथ्वी के सब जाति मन म श्रेष्ठ करही। फेर अपन परमेश्वर यहोवा के सुने के कारण ई शब्द आशीर्वाद तोर ऊपर पूरे होही, अउ तोर ऊपर छा जाही। धन्य हवय ते नगर म, अउ धन्य हवय ते खेत म, धन्य होय तोर संतान, अउ तोर भुइयां के उपज, अउ गाय, अउ भेड़, अउ बकरी आदि पशु मन के बच्चा। मैं कहत हूँ, मोर कुकुर आशीषित है, मोर बच्चा, तेकर सेती मैं ह कहथों कि बच्चा मन आशीषित है। मैं आशीषित हूँ किराना के बाजार में खाना नहीं पकाते हूँ। यदि मैं अइसने करते हूँ, तो मैं एला आशीषित करते हूँ। धन्य हो मैं भीतरी आत समय, धन्य हो बाहर जात समय। का मैं आपके मुंह ले प्रभु की सेवा में मांग सकता हूँ? मैं आज घर ले बाहर जात समय आशीषित हूँ, आशीषित हूँ किराना के दुकान में, आशीषित हूँ बाजार में, मैं आशीषित हूँ काम में, मैं आशीषित हूँ हाईवे में। शैतान ला पागल कर देव आप मन। अपन जीवन में कुछ अधिकार लेल शुरू करो। आपके जीवन ऊपर आपके अलावा अउ कोनो इंसान के ज्यादा अधिकार नो है। अपन शब्द ले अपन जीवन ला नष्ट करना अउ फेर एला ठीक करे बर कोनो प्रचारक करा आना बंद करो। इही चीज ला आप बने तरह ले नइं जानथो, फेर आज के बाद आप लापरवाही बिल्कुल नइं कर सकते। यहोवा अइसे कही कि तोर दुश्मन ला जे तोर ऊपर चढ़ाई करही, उ तोर से हार जाही। उ एक ठन रद्दा ले तोर ऊपर चढ़ाई करही, फेर तोर करा ले सात रद्दा ले होके भाग जाही। जतका काम म तें हाथ लगाबे, उ सबो ऊपर यहोवा आशीष दिही। तेकर सेती मैं अपन बैंक के खाता ला आशीष करथों, मोर बचत खाता आशीषित हे, हर एक निवेश आशीषित हे, मैं जे देश में रहिथों, वो आशीषित हे। जतका चीज जेला मैं अपन अधिकार में लेथों, ओमन आशीषित हे। अउ जब थोड़किन आगे चलथों, वचन 11 में कहिथे, "उ तोर संतान हे, अउ भुइयां के उपज के अउ पशुमन के बढ़ती करके तोर भलाई करही।" मैं मेहनत करथों, परमेश्वर मोर काम ला आशीषित करथे। एमे से कुछ बात हे, मोला बने लगथे। का आप तैयार हो? वचन 13, "अउ यहोवा तोला पूंछ नहीं, फेर मुड़ी ठहराही, अउ तें नीचू नहीं, फेर ऊपर रहू।" मैं ई बात मन ला कतेक बरस तक ले कहत आवत हूँ, मोला लगथे ई कारण हे कि आज मैं इहाँ हूँ। मोला नहीं लगथे हमन कतेक जान पाथन, हमन काबर अवरुद्ध हवन उ भविष्य में रहे से जे परमेश्वर हमर बर पूर्व निर्धारित करे हे, काबर कि हमन ओकर योजना मन संग असहमत होत रहिथन। मैं दिन ला आशीषित करथों, आशीषित हूँ मैं भीतरी आत समय, आशीषित हूँ बाहर जात समय, मोर बच्चा मन आशीषित हे, पति आशीषित हे, मोर शरीर आशीषित हे, मोर कुकुर आशीषित हे, मोर घर आशीषित हे, मोर भुइयां आशीषित हे, मोर काम आशीषित हे। एक ठन ज्ञान, शैतान, मैं आशीषित हूँ। चलो, अब दूसर बात, हमन ला सच में व्यस्त रहना चाही अपन मुंह के द्वारा। अउ आप जानथो, ए कोनो नवा अउ ताजा बात नो हे, फेर भी अइसने चीज हे जेला हमन ज्यादातर नहीं करथन। भजन संहिता 104 म बाइबल कहिथे, हमन धन्यवाद देत होए अइसे कहन, प्रभु के छुड़ाए होए अइसे कहन, अइसे कहन, अइसे कहन, अइसे कहन। हमन आभार पूर्वक अइसे कहन, अइसे कहन, अइसे। कतेक झन कहिथे, "बने आप जानथो, मोर दिल आभारी हे।" ठीक हे, अपन मुंह खोलो, लोग मन से कहो, ओहा जे आप बर करे हे, ओकर आप आभारी हो। परमेश्वर ले कहो, आप ओकर प्रति आभारी हो। हर सुबह धन्यवाद के समय सुरता रखो, फिर एकर से 2, 3 से 5 मिनट लेव अउ परमेश्वर ला सिर्फ धन्यवाद देव। हर एक चीज, गरम पानी ले खाए तक, हर चीज, मुड़ी ऊपर छत बर, सुबह बिछौना ले उठाए बर, कोनो व्हीलचेयर या वॉकर के इस्तेमाल करे बिना, यदि आप ओमे से एक ह जेला आशीष मिले हे, ते अब तक बने ले चल सकत। परमेश्वर हमन ला मुंह दे हे ओकर महिमा करे बर, अउ शिकायत करे से परमेश्वर ला महिमा कभो नहीं मिलथे, कभो नहीं मिलथे शिकायत करे से परमेश्वर ला महिमा। का आप अंदाजा लगा सकथो, लोग मन कतेक ज्यादा खुश हो जाथे यदि ओमन अपन दिल अउ मन अउ मुंह आभार ले भरे होथे? 1 थिस्सलुनीकिया 5:18, हर बात म परमेश्वर के धन्यवाद करो, चाहे कोनो भी परिस्थिति काबर नहीं होय। आभारी रहो अउ धन्यवाद देवव। या आभारी रहो अउ अइसने कहो, काबर कि तुम्हर बर मसीह यीशु इच्छा ला प्रकट करे वाले अउ माने वाले म हे। परमेश्वर के इही इच्छा हे। वचन 19, पवित्र आत्मा ला झन बुझावव। पवित्र आत्मा ला बुझावव, यानी ओमन ला काम करे से रोकना हे। यदि मैं धन्यवाद देल बंद कर देंव अउ कुड़कुड़ाए अउ शिकायत करेल शुरू कर देंव, तो मैं अपन बर एक ठन चमत्कार के इंतजार करों। फेर हमन त सामान्यतः कुड़कुड़ात अउ शिकायत करथन। जतका ज्यादा देर आप ला इंतजार करेल पड़ही, आप मा कुड़कुड़ाए के इच्छा होही। मैं ह सीखे हों, जब भी मोला इंतजार करना पड़त, हर घांव मोर मन म ई बात आथे, फेर दुश्मन ई विचार डाले के बड़ कोशिश करथे, "बने, का ते जानथो? ते 10 बरस ले प्रार्थना करथो, प्रभु मोला इहाँ अइसने सिखा।" अपन मुंह खोलो, कहो, "परमेश्वर, मैं आप ला धन्यवाद देथों कि आप काम करथो, मैं आप ला धन्यवाद देथों कि आप करथो। शायद मैं एला नहीं देख पाथों, शायद मैं एला महसूस नहीं कर पाथों, फेर आप काम करथो अउ अचानक, अचानक ही मैं एकर परिणाम देखूं, जे आप ह दृश्यमान के पाछू करथो।" कतेक झन जानथे कि परमेश्वर ई समय घलो काम करत हे ई पृथ्वी ऊपर आपके जीवन में? जब हमन कोनो महान काम ला पूरा होत देखथन, त एकर मतलब ई नहीं है कि परमेश्वर इही बखत एला करे के निर्णय ले हे, अउ ऊ त एकर ऊपर काम ला करत रहिस, परिस्थिति मन ला इकट्ठा करत होए, दिल मन ला बदलत होए, मन ला बदलत होए, अधिकारी मन ला बदलत होए, देश मन ला बदलत होए, अउ फिर अचानक ही हमन ई महान चीज मन ला पूरा होत देखथन, अउ हमन कहिथन, हमन ऐसे कहिथन, हर चीज ला परमेश्वर बदलथे। अचानक हमन कहिथन, "परमेश्वर काम करिस, परमेश्वर करत हे, परमेश्वर के धन्यवाद, परमेश्वर करत हे।" हमन अपन जीवन में अउ भी घलोक सफल होबो, यदि हमन ई बात ऊपर ध्यान देन कि हमन ला का करेल चाही अउ कहेल चाही, बजाय एकर कि हमन ला का नहीं करना है। निश्चित करो अपन दिल ला अउ मुंह ला उ बात मन से भरे बर, जे परमेश्वर आपके परिस्थिति अउ आपके बारे म कहिथे, अउ उ बात मन में से जे आप ला दूसर के बारे म कहेल चाही। तो देखो कि आपके जीवन में पूरा डहार ले बने बन जाए। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।